स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के ओर से। आप लोग के बता दी कि दिनेश लाल यादव निरहुआ के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया नवरात्रि स्पेशल वीडियो गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा अब आजा मैया। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गइल बा। ई गाना के गौले बाड़े दिनेश लाल यादव निरहुआ जी और ई गाना के लिखले बाड़े प्यारे लाल यादव जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े शिशिर पांडे जी। आप लोग के बता दी कि जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के ई गाना के काल यानी 20 अक्टूबर सुबह 6 बजे निरहुआ म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के दिनेश लाल यादव निरहुआ के आवे वाला गाना के नाम और फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना लोग ई गाना के वीडियो के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।